त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। शाम हो गे हवय अउ मोर देरानी ह बनावत हवय खाना। कल मोर पारी रिहिस हवय, त आरी पारी हमन बनाथन संगवारी हो खाना पीना ला। त आज बनात हे मोर देरानी ह। त ए दे अभी पोछा कर, त ए दे संगवारी हो पोछा करत हवय अउ दादी ह काय काय करत हे ओती बर। त संगवारी हो, ए दे आगी जोगी बार डरे हवय खाना पीना बनाए बर। आगी मस्त जलत हवय, अच्छा लगत हे। त खाना उना बनाए के आज एखर पारी हवय, ओसरी पारी हमन ह बनाथन झन खाना पीना ला। त ए दे संगवारी हो, अभी ए ह पोछा करत हवय, रूम ला अउ किचन मन ला करिस हवय, अउ अपन अपन काम ला हमन ह खतम कर डरेन। अब खाना बनात तहाँ फेर एखर पारी खतम, त हमार पारी शुरू होही कल जुआर। त संगवारी हो, महू ह अपन रूम ला पोछा उछा करहूँ। अउ ए दे दादी ह काय फुनत हे, सुकसा भाजी फुनत हवय बनाए बर। कल जुहर हमन इही ला बनाबो संगवारी हो। चलो तिल ले देखात। त ए दे संगवारी हो, दादी ह फुनत हवय सुकसा भाजी ला, कल जुहर बनाबो हमन ह इही ला। काय भाजी हे दादी? चना भाजी। नहीं, चना भाजी। चना भाजी। हाँ, डेटरा ह फुनत हवय, डेटरा ह फेंका जही, अउ तहाँ फेर भाजी भाजी ला बनाबो।